जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमन के यूट्यूब चैनल भारती सीजी ब्लॉग में। तो मैं नहा धो के हो चुके हूँ तैयार। आज हमन से मिले आने वाला है मोर ननद और ओकर हस्बैंड करके। तो आप मन ला आज मोर ननद से मिलाहूँ। देखिए आप मन मोर ननद ला, ननद मन बर खाना पीना के तैयारी करत हे संगवारी हो, देख सकत हा आप मन। ओमन फोन करे रहिस हे कि हमन आथन करके, और ओमन अभी पहुंच भी चुके हैं सारंगढ़ में। उनके कुछ काम हे, ओकरे बर ओमन रुके हे, आधार कार्ड बनवाथे मोर ननद के, ओकरे बर अभी नहीं आए हे। तो मोला बोलिस हे कि खाना बनाते रहिहा भाभी करके, तो बनाए हूँ। चलो ब्लॉग में बने रहिहा संगवारी हो, ओमन आही तो आप मन से मिलाहूँ। जल्दी संगवारी हो, मोर सब्जी बन के रेडी है। अब बस मोर ननद के आए के इंतजार है। देखो मोर सब्जी ला, देखो संगवारी हो, मोर ननद आ चुके हे। आ तुम्हार हस्बैंड चल दिस जी? हाँ, ओकर हस्बैंड ने छोड़ के चल दिस ओला, उस घर में कुछ काम रहिस हे ओकरे बर। का खाए के लेके आए हो, बतावा तो। अंगूर लाए हूँ अपन भाभी के लिए और केला लाए हूँ। मोर प्यारी सी ननद हे। और मोर प्यारी सी भाभी। एकर अभी भी शादी होए हे तो एक बार आए रहिस हे देखाए बर, ओकर बाद से एहा नहीं आए, ओकरे बाद अभी आए हे छुट्टी में। एकर सास ससुर 2-4 दिन की छुट्टी दे हे ना जी? हाँ। देखो संगवारी हो, मोर ननद लेके आए हे मोर बर केला, अंगूर और ए हरे बेल अउ पपीता। आ जाओ संगवारी हो, कौन कौन ला खाना है ता। अब खाना पीना की तैयारी करत हे संगवारी हो। देखा, ए मोर ननद के थाली है, वो हमेशा इच में खाना खाथे और आने थाली में खाए के मन नहीं करे। जब वो शादी नहीं होइस हे ओकर पहली वो इस थाली में खाना खावे, और अभी भी बोलत हे कि इस थाली में खाना खा करके। अरे हो, खाए के चालू कर डारे हे। एदे माँ भी खात हे। आ जावा, कौन कौन ला खाना खाना है ता। आलू चना अउ अचार। फाइनली हमन खाना पीना खा चुके हैं संगवारी हो। तो अब मोर ननद से कुछ कुछ बात करिहा, तो बने रहो। देखो संगवारी हो, अभी शाम के बजत हे 6, अउ हमन बैठ के खातन केला। हाँ, त आ जावा सब मन। आ जावा, मोर ननद बुलाथे, कौन कौन ला केला खाना है ता। आज मोर ननद से बहुत बातचीत करे हाँ। जब हमन एक साथ रहेन ना, तो बहुत ज़्यादा कॉमेडी करत रहेन। और मोर ननद बहुत चटर्री है, बहुत ज़्यादा बात करथे हाँ। आज दिन भर ला मोला बात कर करके मस्त खुशी मिलिस हे मोर ननद रहिस हे ता। मोर ननद संगवारी हो, कैमरा के सामने में आए बात करे बर लजात हवय। खाना बनाए के तैयारी में करबो संगवारी हो, दाल पकाए हवा और कुछ अंडा के भुंजिया बनाहा। संगवारी हो, प्याज काटत हवा अंडा के लिए, अंडा के भुंजिया बनावत हवा। सुबह अंडा के भुंजिया खाते हैं। हाँ, खात हाँ। प्याज कटाई में ना भारी परेशानी। ये देखो संगवारी हो, प्याज काटे के नया मशीन, प्याज कटर, जेमा समय के बचत होथे। एला मोर हस्बैंड लेके आ दिस हे। जब मैं शुरुआत प्याज काटव ना, तो बहुत ज़्यादा आंसू निकले। ओकरे में मोर हस्बैंड हा मोर दुख ला नहीं देखे सकिस, ओकरे बर एला लेके आइस। हो गिस। देखो संगवारी हो, मोर ननद का खाथे, निमकिन। त्योहार पर बनाए रहे हमन निमकिन, ओला आज खात हवय जब वैसे त। और मैं एती काटत हूँ टमाटर अंडा आमलेट के लिए। हमन अंडा आमलेट में प्याज टमाटर डाल के बनाथन। आ जात हे। आप मन अंडा के भुजिया ला कैसे बनाथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा, शेयर करिहा मोर साथ। मैं तो हमेशा इसने बनाथा, प्याज और टमाटर डाल के। आप मन कैसे बनाथा ओला जरूर बताहा मोला। अंडा के भुजिया मैं डालत हूँ जीरा, जीरा और सरसों अच्छा से थोड़ा सा जल पाही त डालिए। अब मैं डालत हूँ मिर्च, हरा मिर्च। मन कैसे बनाथा अंडा के भुजिया, वो मोला जरूर बताओ संगवारी हो। मैं तो इसने बनाथा और मोर हस्बैंड ला इसने पसंद हवय। ओला अंडा के पीला अच्छा नहीं लागे, ओला भुजिया ज़्यादा पसंद है, वो हमेशा मैं भुजिया बनाथा। अब डालत हूँ मैं प्याज, टमाटर। टमाटर डालत हूँ, काट के डाल चुके हूँ टमाटर, ओमा डालत हूँ नमक, ताकि प्याज टमाटर ह जल्दी गलही करके। अब मैं डालत हूँ थोड़ा सा लाल मिर्च और हल्दी। एला अच्छा से भुंजात हव, ओकर बाद अंडा ल डालना। कुछ कहा झन रेडी। एला थोड़ा सा फ्राई करिहा, ओकर बाद अंडा डालिहा। अंडा संगवारी हो तोड़ के। संगवारी हो, ये देखो संगवारी हो, मोर अंडा के भुंजिया बन के हो चुके हे तैयार। आप मन ला मोर रेसिपी कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, अउ आप मन कैसे बनाथा, ओला मोला शेयर करू संगवारी हो। देखो संगवारी हो, हमन शाम के टाइम में घूमे बर निकले हन, मैं अउ मोर ननद करके हवा खाए के लिए। दिन भर से घर में रहे रहे उमस आ जाथे और बहुत ज़्यादा गर्मी भी लगथे। ओकरे बाद शाम के खाना पीना बना के टहले बर निकले हमन और बहुत ज़्यादा ठंडा ठंडा हवा चलत हे, बहुत मज़ा आत हे। आप मन ला बतात हव, घूमत हन ओला, अगल बगल घर, कोई नहीं है रोड में, बस सूना सूना है, हमीच मन चलत हवन। देखो संगवारी हो, हमन टहलत टहलत का का खाथन, का का खाथन जी, बता दो। भुंजी, चिप्स हे, मैड एंगल, मैड एंगल, लेस। खट्टा मीठा। ए हमर हावय ना जो ननद, बहुत खाथे। एकर साथ साथ जब ए भी आए रथे त मैं भी खाथों। जब हमन रहेन ना एक साथ तो बहुत ज़्यादा खावन, बहुत मस्ती करन, एक साथ घूमन, हर चीज़ एक साथ करन, है ना जी। बहुत अच्छा लागा है। अब एकर जाए के बाद बहुत सूना सूना लगथे और मैं भी दिन भर से एकदम अकेला हो जाता हूँ। देखो संगवारी हो, हमन बैडमिंटन खेलबो करके सोचत हवन। हमन घूमत रहेन बाहर में, तो लइका मन बैडमिंटन खेलत रहिसे, तो हमू मन खेलबो करके सोचत हवन। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, देखा हम कैसे बैडमिंटन खेलथन। हो गिस ना? हमन खाना पीना खा चुके हैं संगवारी हो। अब हो गए बर्तन धोए के टाइम, तो मैं धोवत हूँ बर्तन। चलो बर्तन वर्तन धो के मिलते हैं आपसे। अभी मोर बर्तन साफ हो चुके हैं संगवारी हो। और थोड़ा सा किचन में लगाता हूँ पोछा। सब खाए रहते हो जितना सिट्ठा वगैरह गिरे रहते, सब्जी वब्जी, दाल वाल ना, ओकरे पाए के हमेशा पोछ देता हूँ मैं किचन ला। किचन ला साफ करके ही सोता हूँ। मोर बर्तन वगैरह सब साफ हो चुके हैं, किचन भी साफ कर डारे हूँ संगवारी हो। तुम्हर भैया के भांटा साग चावल सब बचे हे, दोपहर के सब्जी है और दोपहर में नहीं खाए आ रहिस हे। आज ओकर तबीयत खराब है, ओकरे पाए ओकरे लिए सोए हुए हो, अभी से उठे नहीं है, हम खा भी चुके हैं, 9 भी बज गिस हे। तो जब वो उठी और ओला ठीक लगी तबीयत तो खाना खाही, नहीं तो नहीं खाए संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस बताहा जरूर, और मोर वीडियो ला, मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहा संगवारी हो। मोर से बोले में कोई गलती हो जात होही संगवारी हो, ओला माफी चाहत हाँ। आप मन के सपोर्ट रही तो एकर से भी धीरे धीरे मैं अच्छा ब्लॉग बना पाहा, अच्छा से बोल पाहा। अभी थोड़ा सा नया नया हूँ, तब बोले में थोड़ा सा मोर से गलती हो जात होही, ओकर लिए माफी दे संगवारी हो। तो अभी हो गए है टाइम सोए के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।